أعوذ بالله من الشيطان طلحة سرير سلمان علي اختر فراز عدنان خان سراج الدین عبدالحکیم جہانگیر خان عمران اللہ عبدالوکیل پارمان وزیر زادہ مختار محمد حسین کمال الدین نور عاطف وصال نمبر کے آؤ نمبر पाका सेड राहतो गे पाका सेड राहतो छान काका फरक काका लग दे जी ठीक शो निघाला सुचत नूर हुसैन उस्ताद मोहम्मद आमीन मुसव्विर बद्री मुनीर हामिद आरिफ खानजादा इमरान मुहर्रम गुल माशा यार नईम खान काका मतलब टोपे ना बराबरी मोहम्मद खुशबू वाली حسن استاد يا شيخ انه من مكه يا